सतीश, का करत हस? सुन ना, चल ना, आबो जल्दी घूम के। बहुत दिन लागत हे यार, बस कर दे ना। एक तो साला ना पानी बादर करबे, साला ना पानी ह ना अतका खराब कर देथे, मत पूछ। कइसे जाना, बोहा गे रहिस संधे में। त ले दे के बचा हन ओला। बांध के रखे। अरे, एक कति ले मोर पापा खड़े रहिसे, एक कति ले मोर भाई, अउ एक कति ले मैं छबक के धरे हन भैया, तब बाचिस हे। देखत हस पानी ला, साला गत मार के धरे। लेंटर उड़िया गे रहिसे, ले दे के छबक छबक के रखे, जइसे छबक के रखे रहे। हाँ। तब माई पिल्ला तब बाचे हो, समझे? नहीं तो फिर छबक के। ओए, ओए, ओए। इधर आ, इधर आ। और भाई, कहाँ गया था? इसी दुकान सामान लेने। तो और बता, आज का क्या चल रहा है? ठीक ठाक, स्कूल चल रहा है। स्कूल? हाँ। स्कूल क्या करने जाता है यार? पढ़ने लिखने। अरे, पढ़ेगा लिखेगा तो बनेगा खराब, और अगर खेलेगा कूदेगा तो होगा होशियार। तू कभी डोरेमोन को स्कूल जाते हुए देखा है? फिर भी देख रहे हैं, मतलब आज वो लोग कितना महान हो गए हैं। हाँ, तो फिर इसलिए वो ना स्कूल उस्कूल मत। हाँ, मैं भी जा रहा हूँ भैया अब घर। अब मम्मी पापा को बोलूंगा कि स्कूल से मेरा नाम कटवा दो। हाँ, ठीक है, समझ रहे हैं ना? हाँ, ठीक है। तो मतलब, वो ना पढ़ने लिखने में कुछ नहीं है। हाँ। समझ रहे हैं ना? हाँ। यार, मतलब, जब एक, देखो ना, प्रधानमंत्री बन सकता है, अबे तू, मतलब, तू कैसे कुछ नहीं बन सकता है तू? इसलिए जाके अपने मम्मी पापा बोल कि मतलब स्कूल से तेरा नाम कटवा दे, ठीक है? हाँ। हाँ, जा बोल तो, ठीक है ना? हाँ। हाँ। Hey, rascal, you naughty boy. Yes, me. आओ भाई, कइसे बइठे हस? ओला देखे नहीं जात हस? कोन ला? नरेंद्र मोदी ला। ओला का देखे जाबे यार? त मोला देख ना, ए दे मैं तोर आगू में बइठे हँव। जे तोला चिन्हा नहीं ते तो देखे जात हस, अउ मोर दोस्त ओकरा बात करत हस, त मोला देखते नहीं हस, बड़ा ओला देखे जाबे ते हैं। हाँ, तोरो कहना ठीक है। चल, आबो ई कति ले। चल। एक नंबर गाड़ी यार, देख रे, एक नंबर गाड़ी। चल, चल। एक नंबर है, चल, चल। ले, ले, एक नंबर वाला फोटो खींच तो। ले, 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 ले। उठाओ। ए, चल भाग, चल भाग, भाग रे। अउ देखे, तोर बाजू में ना फोटो हे, गाड़ी जेमा फोटो खिंचाए हस, चल भाग दे, चल, अरे। ये गाड़ी तोला याद आइस? हाँ, हाँ। हाँ, कौन है, वही गाड़ी है ना? जेमा फोटो ले जेमा फोटो खींचे नहीं रहिसे? हाँ, हाँ। वो बदला रहिसे? हाँ। आजकल नाम खतम करत हे। एक काम कर, सुन ना, एला ओला डायरेक्ट कर तू, एला ओला डायरेक्ट करे, सोच तो। चल तो, चल तो, स्टार्ट कर तो। स्टार्ट कर तो, स्टार्ट कर तो। हाँ भाई। हाँ। कोना गाड़ी रहा कतरा गाड़ी लेबे? हाँ, लेना रहिस साल मोला गाड़ी। ले, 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 देख ले, ले। गाड़ी के कागजात वागजात सब मत। नहीं यार, एकर तो कागजात वागजात नहीं है। अरे, तो बिना कागजात के चोरी के गाड़ी है का? हाँ। हाँ, तो चोरी के गाड़ी नहीं लो भाई, माना मोती देख लो अपना। नहीं यार, ले, एकदम सस्ता रेट में देता। नहीं भाई, मैं चोरी वोरी गाड़ी नहीं लो भैया, तुम मोती देख लो ना। चलो, सामने में चल तो। कोई ना कोई तो चोर मिलबे करी लगता है। ले, मिक्सचर दे तो। दे दे ना कुछ भी। अच्छा, अच्छा। का करबे यार, गाड़ी ला चोरी करे तो कर डारे, लेकिन एकर कोई लेवइया नहीं है। एक झन कहे रहे, तेहू मना कर दिस। अब एकर, अब और कोनो नहीं कहे, चोरी के लेवइया का हो तब। अब देखते हैं, तो कुछ मिलते नहीं। चला, हमला बेचना है। तो वही कभी मतलब बोल रहे, काट के मतलब बेचने ला कह रहे हैं, तो आप उन्हें नहीं लाओ। मिलत हे का? चल तो बता, 1 मिनट। चल, चल, चल। Yeah, the Meat Bros, Jazz Tommy, and Yo Johannes Singer. आन भाई, इतनी आना। आना भाई, आना, इतनी आना। हाँ। हाँ। मैं ये आदमी के बात करत रहे, हम बात कर लो, जब तक पैसा जो भी है, बात कर लो गाड़ी के, थोड़ा काम है। ठीक। गाड़ी लेथस का? हाँ। ये लेना, बेचना भी से। हमन खानदानी आदत, चोरी गाड़ी लेना। हाँ, तो वही तो का है, मतलब, तक ना, वो भाई हमन कर मिले से, तो देख, आदमी जानथो कि, तो ओकरे हमन आए हैं, तो कत्ता म दे? ना, वही अपना 10-12 हजार में दे देते। 10-12 हजार कुछ ज्यादा होथे यार, कुछ कम डिस्काउंट करा ना। अरे ना तोर ना मोर, 9। 9, 9। ठीक? 9000। 9000। अब अतका कर ले, चल, 1 मिनट। हाँ भैया। हाँ। हेलो जी सर, दो लड़के आए हैं मेरे पास, पुलिस स्टेशन बोल रहे हो? जी, जी। ये भाई का गाड़ी है, बड़ा भाई का, और मेरे पास बेचने आए हैं। आया। देख भाई रे, चोर के माल ला चंडाल खाए वाला होथे, अइसने होथे कि मान ले तभे तैं अगर ककरो करा तैं अगर ना गलत करबे ना, त तोकरा गलत होबे करही। हाँ। आज के बाद हमन पूरा चोरी चकारी छोड़त हन, अभी तो हमन मारत मारत बाँचे हन, ठीक है? हाँ, हाँ। आज के बाद हमन कसम खात हन कि आज के बाद हमन चोरी चकारी नहीं करन, अउ ना चल घर चली, अउ ना घर तो हमन पूरा हमन चैन के नींद सुतो भाई। चल, चल।